चुप चुप चुप। तो हाय दोस्ती मन जनता मुना उल्टा फाइनली भाई जई जाती है और शादी भाई हमारे गोई के और बड़े जोर धमाके और करब और मज़ा से मज़ा लगा हमारे गोई मन से और जाती हमें बड़े बंडर टोली और हमें हुआ दिक्कत गोई मन के और मज़ा से मज़ा लगा। चलो हमारे ब्लॉग में कंटिन्यू रहा और चलो हम एक मिलवा पूरे जहाँ जाते से जगह में और देखते रहो वीडियो के मज़ा से मज़ा। तो हाय दोस्तों मैं जानता हूँ उल्टा फाइनली हम शादी घर में पहुँच जाइए और हमें फिलहाल हमारे पार्टी में और बंटी भाई और हमारा गाड़ी की दिख ला पूरा डेकोरेशन कर से बात नहीं और मैं यहाँ एंट्री करे पूरा धासु वाला एंट्री करे और हमारे पार्टी मन से मिल लगे कैसन लगा तो बताओ शादी में गाड़ी तोहरे गाड़ी। तो हाय दोस्ती मन एखन हमें आ गेले बलंडा शादी। तो एखन हमें जस्ट एखन पहुँचली और रूम में परिच के ढुक दिले तो हमें कटी लेट हो गेली। तो रास्ता में फिर पुलिस छिक दी रहे बेरा हमें डरे डरे आहिल बहुत जगह छिक रहे ऐसा बात नहीं रहने बटे गई थे। चला तबे और आगे जी चला हमें एंट्री हमारा वहाँ धासु गेट में और मज़ा से मज़ा हुआ था और मौके खुश लगा था ऐसा बात नहीं और हमारे एंट्री के देखा धासु वाला एंट्री हो रही ऐसा बात ना लगे। ईमान से कहना है भैया ओंग फोंग दूर टेगाड़ लेंगे तो टेगर कुछ कहबे की शादी में चुमन गिरा था भाई और इधर से सीमा भाई डीजे पे जरूर कितना कितना हाँ नहीं कितना देर खड़ा है। वो तो ऊपर देख तो नहीं है जी कैमरा होते पड़ी मार फोटो मार दे भाई कोई मार भाई मरते रहे।